محکمہ قانون نے کائٹ فلائنگ ریگولیشن آرڈیننس جاری کیا ہے۔ آرڈیننس کے تحت بسنت کے لیے شرائط مقرر کی گئی ہیں۔ خلاف ورزی پر قید اور جرمانے کی سزائیں مقرر کی گئی ہیں۔ 18 سال سے کم عمر بچے پتنگ بازی نہیں کر سکیں گے۔ پہلی خلاف ورزی پر 50,000 جرمانہ ہوگا، دوسری بار خلاف ورزی پر 1 لاکھ روپے جرمانہ ہوگا۔ عدم ادائیگی جرمانے پر والد یا سرپرست کے خلاف کارروائی عمل میں لائی جائے گی۔ اس حوالے سے اپڈیٹ کریں گے کیسر کھوکھر۔ جی کیسر کھوکھر۔ جی محکمہ قانون نے پنجاب ریگولیشن آف کائٹ فلائنگ آرڈیننس 2025 جاری کیا ہے اور 2001 کا جو کائٹ فلائنگ کا جو قانون تھا وہ ختم کر دیا ہے، اور اس کے تحت جو ہے مخصوص علاقوں میں جو ہے وہ پتنگ بازی کی اجازت دی گئی ہے، اور جو پتنگ بازی کے حوالے سے جو رجسٹریشن ہوگی وہ ضلع کے ڈی سی کے پاس ہوگی، اور پتنگ بازی ایسوسیشن جو ہے وہ بھی اپنی رجسٹریشن جو ہے وہ ڈی سی کے خلاف پاس کرائیں گی، اور جبکہ جو موٹر سائیکل ہے وہ مخصوص علاقے جو ہیں جہاں پتنگ بازی کی اجازت ہوگی وہاں پر ان کو اجازت نہیں ہوگی، لیکن اگر کوئی موٹر سائیکل فاضلی اقدامات کرتا ہے تو اس کو اجازت ہوگی۔ تو جو غیر قانونی طور پر مینوفیکچر کرنے، پتنگ بازی کے حوالے سے سٹور کرنے، فروخت کرنے یا ٹرانسپورٹ کرنے کی جو سزا ہے وہ کم از کم 5 سال سزا ہے اور زیادہ سزا 7 سال ہے، اور 50 لاکھ روپے جرمانہ رکھا گیا ہے۔ جبکہ کوئی شخص اگر کوئی غیر قانونی طور پر پتنگ بازی کرتا ہے تو اس کی سزا 3 سال سے 5 سال سزا رکھی گئی ہے اور 20 لاکھ روپے جرمانہ رکھا گیا ہے، اور 18 سال سے کم عمر کے بچے جو ہے وہ پتنگ بازی نہیں کر سکیں گے۔ اگر کوئی کرتا ہے تو اس کے والدین یا سرپرست کے خلاف کارروائی ہوگی، اور اس حوالے سے جو حکومت پنجاب نے یہ آرڈیننس جاری کر دیا ہے، اور اب یہ پتنگ بازی کا قانون جو ہے وہ لاگو ہو گیا ہے، اور مخصوص علاقوں میں جو ڈی سی ہے ضلع کا وہ پتنگ بازی کی اجازت دے گا، اور ڈی سی کے پاس ہی پتنگ بازی کے حوالے سے رجسٹریشن ہوگی، لیکن داتی تار استعمال نہیں کی جا سکے گی، صرف دھاگے والی ڈور جو ہے وہ استعمال کی جا سکے گی۔ یہ باقاعدہ طور پر قانون بن گیا ہے، اور محکمہ قانون نے یہ آرڈیننس جاری کر دیا ہے جس کے تحت ڈی سی کو اختیار دیا گیا ہے، اور ڈی سی کے فیصلے کے خلاف اپیل کا اختیار جو ہے وہ کمشنر کے پاس ہوگا، اور اگر کسی مجسٹریٹ نے فیصلہ کیا تو اس کے خلاف اپیل کا فیصلہ جو ہے وہ کورٹ میں ہوگا، وہ کورٹ میں اپیل کی جا سکے گی۔ اس حوالے سے یہ آرڈیننس جاری کر دیا گیا ہے اور جرمانے اور سزائیں بھی متعین کر دی گئی ہیں۔ ٹھیک ہے، بہت شکریہ کیسر کھوکھر۔ یا آپ کو بتائیں کہ شہر کی فضا بدستور آلودہ ہے۔ آلودگی کی شرح 260 ریکارڈ کی گئی ہے۔ دنیا کے آلودہ ترین شہروں میں لاہور پہلے نمبر پر آ گیا ہے۔ برکی روڈ 735، کینٹ 485 شرح آلودگی ریکارڈ کی گئی ہے۔ سمرہ فاطمہ ہمارے ساتھ ہیں، مزید اپڈیٹ کریں گی۔ جی سمرہ۔ جی بالکل، باغوں کے شہر کی فضا بدستور آلودہ ہے۔ اس وقت لاہور دنیا کے آلودہ ترین شہروں میں پہلے نمبر پر آ چکا ہے، اور ایئر کوالٹی انڈیکس کی شرح 260 تک ریکارڈ کی جا رہی ہے۔ شہر کے مختلف علاقوں میں بھی شرح کم نہیں ہوئی، بلکہ ابھی بھی کچھ علاقے ایسے ہیں جہاں پر آلودگی کی شرح 700 سے بھی زیادہ ہے۔ ان علاقوں کے حوالے سے بات کر لیجیے تو اس وقت برکی روڈ کے اطراف میں آلودگی کی شرح سب سے زیادہ ریکارڈ کی جا رہی ہے، 735 AQI ریکارڈ کیا جا رہا ہے، جبکہ کینٹ کے اطراف میں 485، سول سیکریٹریٹ کے اطراف میں 431 AQI ریکارڈ کیا جا رہا ہے، ڈی ایچ فیز 5 کے اطراف میں 365، گلبرگ 2 کے اطراف میں 352 AQI ریکارڈ کیا جا رہا ہے، جوہر ٹاؤن کے اطراف میں 308، ہسکری 10 بھی AQI 308 ریکارڈ کیا جا رہا ہے، بیدیاں روڈ 298، اقبال ٹاؤن کے اطراف میں آلودگی کی شرح 285 تک ریکارڈ کی جا رہی ہے۔ ماہرین کی جانب سے یہی کہا جا رہا ہے کہ ابھی فضائی آلودگی برقرار رہے گی، کچھ عرصے تک تو شہری جو ہیں وہ احتیاطی تدابیر پر عمل درآمد کرنا نہ بھولیں، بغیر ماسک کے گھروں سے نہ نکلیں، حساس افراد اور بچوں اور بزرگوں کا خاص خیال رکھیں کیونکہ فضائی آلودگی اور اسموک سب سے زیادہ ان کو متاثر کر رہی ہے۔ شہری جو ہیں وہ نزلہ، زکام، کھانسی سمیت مختلف بیماریوں میں بھی مبتلا ہو رہے ہیں۔ ابھی چند عرصے تک اسموک اور فضائی آلودگی کی صورتحال اسی طرح سے برقرار رہے گی، اور آئندہ آنے والے دنوں میں اس میں اضافہ بھی دیکھنے میں نظر آئے گا کیونکہ موسم خشک ہے، بارشیں نہیں ہو رہی۔ جب تک بارشیں نہیں ہوں گی فضائی آلودگی اسی طرح سے برقرار رہے گی، تو شہریوں سے یہی کہا جا رہا ہے کہ وہ احتیاطی تدابیر عمل درآمد کو یقینی بنائے رکھیں۔ جی سمرہ فاطمہ، اپڈیٹ کے لیے آپ کا بہت شکریہ۔ ابھی آپ کو بتائیں موٹر وہیکل آرڈیننس میں ترامیم کے حوالے سے اس کے بعد نئے جرمانوں کے تحت چالان جاری، مختلف خلاف ورزیوں پر ایک روز میں 5400 سے زائد چالان جاری کیے گئے ہیں۔ موٹر سائیکل کا کم از کم جرمانہ 2000، رکشے کا 3000 کا جرمانہ کیا جا رہا ہے۔ ٹریفک قوانین کے خلاف ورزی پر کار اور جیپ کا کم سے کم جرمانہ 5000 ہوگا۔ اس حوالے سے اپڈیٹ کریں گے عابد چودھری ہمارے ساتھ موجود ہیں۔ جی عابد چودھری بتائیے گا۔ جی بالکل، موٹر وہیکل آرڈیننس میں ترمیم کے بعد ٹریفک پولیس کی جانب سے نئے جرمانوں کے تحت چلان شروع کر دیے گئے ہیں، اور بتایا جا رہا ہے کہ ایک ہی روز میں ٹریفک پولیس کی جانب سے مختلف خلاف ورزیوں پر 5400 سے زائد چلان کر دیے گئے، جبکہ ایک ہی روز میں مختلف خلاف ورزیوں پر 740 سے زائد مقدمات بھی درج کیے گئے ہیں۔ سی ٹی او اطہر وحید کی جانب سے بتایا جا رہا ہے کہ سب سے زیادہ مقدمات ون وے کی خلاف ورزی پر درج کیے گئے ہیں، گاڑیوں پر بلیک پیپر لگانے والے افراد کے خلاف مقدمہ درج کیے گئے، اور اسی طرح
बगैर लाइसेंस ड्राइविंग करने वालों के खिलाफ भी मुकदमा दर्ज किए जा रहे हैं। दूसरी जानिब ट्रैफिक पुलिस को मना कर दिया गया है कि कम उम्र ड्राइवर जो हैं, जो मोटर सवार हैं, उनके खिलाफ मुकदमा ना दर्ज किए जाएँ, बल्कि सिर्फ उनके चलान किए जाए। तो ट्रैफिक पुलिस की जानिब से अब कम उम्र अफराद के खिलाफ मुकदमा दर्ज करने की बजाय उनके सिर्फ चलान किए जा रहे हैं। सिर्फ जो बगैर लाइसेंस ड्राइवर्स हैं, कम उम्र ड्राइवर्स हैं, और उसके साथ साथ वन वे की खिलाफ वर्जी पर जो कम उम्र अफराद हैं, उनके खिलाफ सिर्फ चलान किए जाएंगे। ट्रैफिक पुलिस की जानिब से ये बताया जा रहा है कि अब कम से कम जो मोटरसाइकिल का चलान है वो 2000 रुपये कर दिया गया है, रिक्शा का जो है वो 3000 का चलान किए जा रहे हैं, जबकि कार और जीप का 5000, इसी तरह ट्रैक्टर ट्राली और जो मजदे हैं उनका 10,000 से लेकर 20,000 तक जुर्माना किया जा रहा है। ट्रैफिक पुलिस की जानिब से शहर के मुख्तलिफ इलाकों में भी कार्रवाइयाँ की जा रही हैं और खिलाफ वर्जी करने वालों के मौका पर भी चलान किए जा रहे हैं। उसके साथ साथ जो सरकारी गाड़ियां हैं, ई चलान डिफाल्टर हैं, उनके खिलाफ भी कार्रवाइयाँ की जा रही हैं और तकरीबन 800 से ज़्यादा सरकारी गाड़ियां उनको भी पकड़ा गया और जिनकी जानिब से ई चलान जमा करवा दिए गए, उनको जाने की इजाज़त दी जा रही। दीगर गाड़ियों को थानों और ट्रैफिक सेक्टर्स में बंद कर दिया गया है। जी ठीक है, बहुत शुक्रिया आबिद चौधरी। प्रेस क्लब में पाकिस्तान ट्रांसपोर्ट मुत्तहदा एक्शन कमेटी के नुमाइंदगान की न्यूज़ कॉन्फ्रेंस। ट्रांसपोर्टर्स का कहना है कि मुतालबात की मंजूरी के लिए हुकूमत को 4 रोज़ का वक्त दिया है। ट्रांसपोर्टर्स ने 8 दिसंबर से सुबह भर में पहिया जाम हड़ताल का ऐलान कर दिया। इतने भारी जुर्माने हैं कि हमारा 80% काम रुक चुका है। ट्रांसपोर्टर्स की जानिब से ये भी कहा गया कि हमारा सामान गोदामों में पड़ा है, कोई ड्राइवर ले जाने को तैयार नहीं है। कारोबार नहीं चलेंगे तो मईशत मुतासिर होगी। नबील महमूद तारिक की जानिब से ये कहा गया और ट्रांसपोर्टर्स ने मुतालिबा किया कि तरमीमी मोटर व्हीकल ऑर्डिनेंस को फौरी वापस लिया जाए। प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए उनका मजीद क्या कहना था, आपको दिखाते हैं। पहला हमारा मुतालबा है जी कि ट्रैफिक ऑर्डिनेंस 2025 को फौरी वापस लिया जाए। ट्रैफिक पुलिस, पेट्रोलिंग पुलिस, थाना पुलिस की तरफ से नाजायज चालान जो उनको टारगेट दिया जाता है कि आपने इतने चालान करने हैं, इस सिस्टम को खत्म किया जाए। पंजाब के तमाम इजला बिलखासूस लाहौर में जो पीरा फोर्स है, जो कारपोरेशन की तरफ से नाजायज जुर्मानों को खत्म किया जाए, इसके लिए SOP बनाए जाए, एक सिस्टम बनाया जाए, इनको लामहदूद इख्तियारात ना दिए जाए। पब्लिक ट्रांसपोर्ट रेंटे कार के लिए रूट परमिट पंजाब भर के लिए तमाम इजला से जारी किए जाएं और मुद्दत 3 साल की जाए जैसे ट्रक वगैरह की है। ड्राइवरों को ड्राइविंग महारत पर LTV से HTV, PSV बिला तहीर दिया जाए, सिस्टम को बेहतर किया जाए ताकि इस निज़ाम को हम बेहतर कर सकें। महकमा ट्रांसपोर्ट की तरफ से पब्लिक ट्रांसपोर्ट और गुड्स ट्रांसपोर्ट पर सेक्रेटरी RTA महकमा माहौलियात की तरफ से जो नाजायज जुर्माने किए जा रहे हैं, जो रेवेन्यू इकट्ठा किया जा रहा है, इसको फिलफौर खत्म किया जाए और इस निज़ाम को भी, सिस्टम को भी बेहतर किया जाए। हम बिल्कुल सिस्टम के साथ हैं, लेकिन सिस्टम वो हो जो स्टेक होल्डर को साथ बैठा के इंप्लीमेंट के लिए टाइम दिया जाए। ये नहीं है कि आज आप उसके ऊपर आवाज निकालें और कल कहें जी कि वो हो जाए, वो नहीं होते। सालों साल लगते हैं, क्योंकि हम भी चाहते हैं हमारे मुल्क में जदीद सिस्टम आए, इंटरनेशनल चले। इंटरनेशनल हम जो लोगों को देखते हैं या कंट्रीज को देखते हैं, लेकिन वैसे सहूलियात भी आवाम को मुहैया करें, वैसी ट्रांसपोर्ट भी हमें मुहैया करें, वैसे व्हीकल भी हमें मुहैया करें। हमारे तो देसी साख्ता व्हीकल हैं गुड्स के। पासिंग की सहूलत तमाम सरकारी ट्रक स्टैंडों के अंदर मुहैया किया जाए, वैक्स के बस स्टैंडों के अंदर मुहैया किया जाए, विक्स के निज़ाम को बेहतर किया जाए। हम देखें, ये सिस्टम तो आप ले आए हैं, लेकिन वहां पे जो लोग हैं वो इस सिस्टम को नहीं चलना देना चाहते। आप उनका भी मुहासरा करें ताकि सिस्टम में आसानी हो, लोगों के लिए आसानी हो। हर बंदा सिस्टम में आना चाहता है। लाहौर में इस वक्त अशद जरूरत है नए ट्रक स्टैंडों की, नए अड्डों की। फौरी उसके लिए जगह मुहैया की जाए, क्योंकि शहर के अंदर इस वक्त इस तरह रश हो गया है। हमें फौरी नए ट्रक अड्डे जगह जो उसके लिए अलॉट की जाए ताकि ये शहर के बाहर अड्डे शिफ्ट हो सके। मिनी मज्जा के लिए कोई स्टैंड नहीं है पूरे पंजाब में, उनके लिए भी ये स्टैंड दिए जाएं। ट्रैफिक चलान में एक कोड है 24 नंबर, जिसको बहुत ज्यादा इस्तेमाल किया जाता है सिर्फ एक टारगेट पूरा करने के लिए।
हमारा मुताबिक उस 24 नंबर कोड को पोस्ट ग्रेजुएशन के ख्वाहान डॉक्टर्स की फीस में 50% का इजाफा। पोस्ट ग्रेजुएशन में दाखिले के लिए 3,000 रुपए प्रोसेसिंग फीस मुकर्रर की गई है। इस हवाले से अपडेट करेंगे सीनियर हेल्थ रिपोर्टर जाहिद चौधरी हमारे साथ मौजूद हैं। जी जाहिद चौधरी बताइएगा। जी, ये पोस्ट ग्रेजुएशन इंडक्शन के लिए जो डॉक्टर्स जो है वो ख्वाह हैं, उनको अब फीस जो है वो 50% जायद अदा करनी होगी। पोस्ट ग्रेजुएशन में दाखिले के लिए 2,000 से बढ़ाकर फीस जो है वो अब 3,000 रुपए कर दी गई है। गुज़श्ता जून में जो इंडक्शन हुई थी रवां साल, इसमें जो है वो फीस इंडक्शन के लिए जो है वो 2,000 रुपए थी, जो नॉन रिफंडेबल है। और इसके साथ साथ जो है वो अब इसमें 1,000 रुपए का इजाफा करते हुए इसको 3,000 रुपए कर दिया गया है। पोस्ट ग्रेजुएशन लेवल 3 में इंडक्शन के लिए 18 दिसंबर तक जो है वो तमाम जो वहाँ डॉक्टर्स हैं उनसे दरखास्तें तलब की गई हैं, और ये तमाम डॉक्टर्स जो है वो पीजी ट्रेनिंग इंडक्शन के लिए हेल्थ फाउंडेशन के पोर्टल पर ऑनलाइन दरखास्तें जो है वो जमा करवाएंगे, और इसके साथ साथ जो है वो ये 3,000 रुपए नाकाबिले वापसी प्रोसेसिंग फीस भी अदा करेंगे। ये जनवरी जो है वो शुरू होने वाली जो पोस्ट ग्रेजुएशन इंडक्शन है उसके लिए ये दरखास्तें जो है वो 18 दिसंबर तक वसूल की जा रही हैं, जिनके साथ फीस 3,000 रुपए कर दी। मैट्रिक और इंटर के इम्तहानात माह सयाम और ईद उल फितर के बाद होंगे। सूबाई वज़ीर तालीम राना सिकंदर हयात ने बाकायदा ऐलान कर दिया है। आपको बता दें कि सूबाई वज़ीर तालीम ने बाकायदा ऐलान किया है कि मैट्रिक और इंटर के इम्तहानात माह सयाम और ईद उल फितर के बाद होंगे। उत्तरा पंजाब अथॉरिटी का दीगर अजला में दायरा कार बढ़ाने का उसूली फैसला सामने आया है। वेस्ट मैनेजमेंट कंपनीज की दीगर अजला में बतौर वेस्ट मैनेजमेंट एजेंसीज का कयाम होगा। महकमा बल्दियात ने वेस्ट मैनेजमेंट एजेंसीज के कयाम के लिए आला सतह कमेटी कायम कर दी है। इस हवाले से अपडेट करेंगे दुर्र नयाब। जी दुर्र नयाब। जी बिल्कुल, पंजाब हुकूमत ने सुतरा पंजाब अथॉरिटी को पंजाब के दीगर अजला में फैलाने का असूली फैसला कर लिया, और इस हवाले से महकमा बल्दियात ने एक ट्रांजिशन कमेटी जो कि बहुत आला सतह कमेटी होगी उसका नोटिफिकेशन जारी किया है। लाहौर वेस्ट मैनेजमेंट कंपनी के तर्ज पे अब वो तमाम सर्विसेज लाहौर के दीगर पंजाब के दीगर अजला में दी जाएंगी जो LWMC लाहौर में दे रहा है, और इसके लिए हर डिप्टी कमिश्नर जो मुतलका होगा, चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर वेस्ट मैनेजमेंट कंपनी का जो मुतलका होगा वो इसके मेंबर होंगे। फिर इसके अंदर जो CFO होगा कंपनी का, उसके अलावा एडिशनल डिप्टी कमिश्नर फाइनेंस रेवेन्यू वाला होगा, वो भी शामिल होगा। उसके साथ दीगर मेंबरान को रखा गया है, और ये बड़ी कमेटी बनाई गई है जो 15 दिन के अंदर तमाम ट्रांजिशन के से कबल जो तमाम डाटा इकट्ठा करना है, उसका अंदाज़ा लगाना है, जायज़ा लेना है, वसाइल का, फाइनेंशियल उसकी स्ट्रेंथ का, वो तमाम एक्टिविटी मुकम्मल करेंगे। इस हवाले से ये फ़ैसला किया गया है कि अब ये तमाम शहरों के अंदर जो कंपनियां होंगी वो एजेंसियां हो जाएंगी, और लाहौर वेस्ट मैनेजमेंट कंपनी भी अब लाहौर वेस्ट मैनेजमेंट एजेंसी होगी। जितने वसाइल हैं, कंट्रैक्टर्स जो इनके पेरोल पे हैं, जिनकी अदायगियाँ की जा चुकी हैं, जिनकी ज़ेर इल्तवा हैं, वो तमाम रिकॉर्ड प्रोक्योर किया जाएगा, और ये रिपोर्ट 15 दिन का मुरतब की जाएगी, जिसके बाद कंपनी का ट्रांजिशन पीरियड मुकम्मल होगा और सुतरा पंजाब अथॉरिटी के तहत वो वेस्ट मैनेजमेंट एजेंसी बन जाएगी। ठीक है, बहुत शुक्रिया दुर्र नयाब। पंजाब में वेस्ट टू वैल्यू प्रोग्राम के जदीद मंसूबों पर पेशरफ्त हुई है। वेस्ट टू एनर्जी, बायोगैस, बायोफ्यूल और कंपोस्टिंग प्लांट्स का नया मॉड्यूल मुतारिफ करवाने का फैसला किया गया है। लैंडफिल गैस कैप्चर, MBT और ब्लैक सोल्जर फ्लाई प्लांट्स की तौसी बारे मंसूबाबंदी का आगाज हो चुका है। तफसीलात जानेंगे राव दिलशाद हुसैन से। जी आगाह कीजिएगा। बिल्कुल जी, पंजाब हुकूमत ने वेस्ट टू वैल्यू प्रोग्राम के हवाले से पेशरफ्त का जायज़ा लेने की ठान ली है, और इस हवाले से अब वेस्ट टू एनर्जी, बायोगैस, बायोफ्यूल और कंपोस्टिंग प्लांट्स का नया मॉड्यूल मुतारफ़ कराने का फ़ैसला किया गया है। आपको बताएं कि ये आला सतही इजलास हुआ था जिसकी सदारत की थी सीनियर सूबाई वज़ीर मरियम औरंगज़ेब ने, और इसमें जदीद जो लैंडफिल साइट्स के हवाले से इश्यूज़ हैं वो ज़ेर बहस लाए गए। पंजाब में लैंडफिल गैस कैप्चर, MBT और ब्लैक सोल्जर फ्लाई प्लांट्स की तोसी से मुतल्लिक जो है वो मनसूबाबंदी का बाकायदा आगाज़ करने का फ़ैसला किया गया। हुकूमत पंजाब ने सुंदर इंडस्ट्रियल स्टेट के करीब 50 मेगावाट वेस्ट टू एनर्जी प्लांट लगाने का फ़ैसला किया है, और इसकी बाकायदा मंजूरी भी दे दी गई है। बायोगैस के साथ साथ बायोफ्यूल मंसूबों से क्लीन एनर्जी में इजाफा होगा, जबकि मजमूई तौर पर मंसूबों पर सालाना 8,678
ٹن کاربن اخراج کم کیا جا سکے گا، جبکہ اسی طرح سے کسانوں کو بھی اس سے فائدہ ہوگا اور 32 لاکھ روپے کی جو ہے وہ بچت کا بتایا گیا ہے۔ منصوبے سے 300 سے 500 تک روزگار کے نئے مواقع پیدا ہوں گے، جن میں ٹیکنیکل سٹاف بھی ہوگا۔ تاہم جب جائزہ لیا گیا کہ ویسٹ مینجمنٹ پر پنجاب کے کتنے فنڈز خرچ ہو رہے ہیں تو اس میں بھی خاطر خواہ جو ہے وہ اضافہ ہوا ہے۔ 154 ارب 29 کروڑ روپے سے بڑھ کر ویسٹ مینجمنٹ پروگرام پر اب 203 ارب اور 19 کروڑ روپے خرچ کیے جا رہے ہیں۔ تو اتنی خطیر رقم خرچ کرنے کے باوجود جو ہے وہ ویسٹ ٹو انرجی کے حوالے سے کوئی پیش رفت نہیں۔ تو اب جو فنڈز خرچ کیے جائیں گے ان کو ویسٹ ٹو انرجی کے ذریعے جو ہے وہ ان سے ریٹرن بھی جو ہے وہ ہو سکے گا۔ آپ کو بتائیں کہ فی الحال پنجاب حکومت نے اس کی ویسٹ ٹو ویلیو پروگرام میں جدت لانے کا فیصلہ جی